इलाहा इल्लल्लाह जो दिल वो रोज़े धड़ी सरकार ये दस्तगीर सरकार जे कादरी फैज़ जा संगम है चलिया तो महबूब जे कदमन में मदीने शरीफ में इंडिया का आया बट जा बेटा पर सिद्धी जगह मत यार किथों जा जे इंडिया जा जे मां रोज़े धड़ी सरकार जो मुरीद है दादा तो सुभान अल्लाह जाओ ना इने जैसर मेल जा थोड़े रोज़े धड़ी सरकार जा बेवरी के सरवर नूह जो मुरीद है दादा करण करे सुभान अल्लाह जाओ दादा करण करे सुभान अल्लाह जाओ कुर्बान इन अल्लाह मर्द पे हजरत मोहम्मद राशिद रोज़े धड़ी सरकार ये हिंदुस्तान जे पासे का दर के मीरपुर माथे जे हिंदुस्तान का जने वापस पे आ चल दादा तो सुभान अल्लाह जाओ सुभान अल्लाह वडो काफिलो हो ठंडे घोड़न ते सवारियूं एकड़ो फकीर पियो हर काहे लिगारी फकीर बरोच दादा तो सुभान अल्लाह जाओ लिगारी फकीर उन जे मुले ते कुहाड़िया जीअं जो न काफिलो ॾिठो त उन इलाइक़े में हिकिड़ो वॾो धाड़ेल ईंदो हो उहो बि वॾे काफ़िले सां सॼे इलाइक़े खे लुटे करे मोटी ईंदो हाणे उन जेको लिगारी बरोच फकीर हो जॾहिं उन जो इहो काफ़िलो ॾिठो त उन जो ज़हन ओॾे हलियो जेको हिन इलाइक़े में वॾो धाड़ेल ईंदो आहे लॻे थो उन जो काफ़िलो आहे साम्हूं पहुची वियो आहे हाणे काॾे भॼां उहा कुहाड़ी कुल्हे ते पई आहे अॼु मरां या उनखे मारिया मुक़ाबिलो कंदुसि हिकु कुहाड़ी हथ में झले बीठो आहे जीअं जो काफ़िलो आयो गुलामन अर्ज़ कयो साईं माण्हू त विढ़ण जे लाइ तयार बीठो आहे हज़रत मोहम्मद राशिद रोज़े धड़ी फरमाया बा छॾे ॾियो इहो लिगारी फकीर ॼाणे रोज़े धड़ी ॼाणे दादा करण करे सुभान अल्लाह जाओ बस वो फकीर भी कुहाड़ी तैयार कई जीअं जो काफ़िलो जे तीअं पहाड़ी के तैयार करे अल्लाह अकबर जॾहिं अल्लाह जे कामिल वलीअ जो काफ़िलो वेझो पहुतो वारनि खां वठी पेरनि ताईं नज़र थी पेरनि खां वठी वारनि ताईं नज़र थी फकीर बेहोश थी किरी पियो खुरड़ियूं पियो हणे साईं असां गॾु हज़रत मोहम्मद हसन शाह जीलानी दरगाह सुई शरीफ वारो शहज़ादो गॾो पाण फरमायो ओ मुंहिंजा साईं हसन शाह जीलानी जी कुर्बान वञा बा हाणे शिकार असां कयो आहे सीर इनखे अवां ॾियो करे सुभान अल्लाह जाओ न हाणे ते शिकार असां कयो आहे सीर इनखे तव्हां ॾियो मुरीद इनखे तूं पंहिंजो बनाए अल्लाहु अकबर पोइ जीअं जो उहो फकीर प्यारा दोस्तो होश में आयो मुरीद त थियो पर उन फकीर जिथे भी वजे फकीर जी बाह हिते जाडे वजे त बाह उन फकीर जी हिय पई हले सुभान अल्लाह जेको चेल फकीर हे छापियो करे जाडे वजे तो के तुंजो हथ हले तो उन जी सिराई की दिलान जिदे असा अपने यार ओए रंग विच ॾिठो से दादा करण करे सुभान अल्लाह जाओ साईं जन उठन ते पिया जन उठन जो मुठियूं लुटन पयूं उन नज़ारे के ॾिसी यार असां अपने यार दे रंग को नीने ॾिठो से ए रंग विच ॾिठो से कमाल पर जेकर शान समझ में अचे त नारे विलायत जो बीदारो इश्क सां जॾहिं प्यारा दोस्तो फकीर फौत थी वियो जनाज़ो पढ़ाए करे खटा कुल्हे ते खणी वई प्यारा दोस्तो खणी करे कब्रिस्तान जे तरफ रवाना थिया त उन जे कफन मां उहा बाह निकती उहा मज़ार ते फलाण जी बाह चल के मथे करे नारे विलायत ये बैठे
हीयर मुझे जो को तकदीर जी शुरुआत का हक में बदे हिते परमेश्वर रोजे दरी सरकार जे शान में बैठे लिखियो सुभान अल्लाह त जमाल कया ये थके सुभान अल्लाह ते सही साईं रोजे दरी सरकार जे शान में दादा तरड़ करे सुभान अल्लाह ठायो हिते पर जेड़ो आला पर कबूल कजो दादा का सुभान अल्लाह और रोजे धणीअ जे दर ते अचण वारा और रोजे धणीअ दर ते अचण वारा तुझा भाग सब खाहिन निराला रोजे धणीअ जे दर ते अचण वारा तुझा भाग सब खाहिन निराला तुझा भाग सब खाहिन निराला जो जवाब दे ना और जो फैज घर घर में ये जो नारो घर झंड में तो थकेल नारो न खपे अज रोजे धनी सरकार जी नजर थी रही है अज इन नजर में जेड़ा इश्क वारो नारो न बुधाई त पो कदे बुधाई रे पछे करे भेज पगार जो नारो अज दिल सां सभई हणो नारा अज खटण जा थवा वारा दादा त जाओ ना जंजो फैज कर कर में जंजो नारो अक्षर छंद में वलियन जा थई है शान दिलाला ओ वलियन जा थई है शान दिलाला ओ तुझा भाग सब खाहिन निराला और उस धणीअ जे दर ते अचण वारा और उस धणीअ जे दर ते अचण वारा तुझा भाग सब खाहिन निराला दादा कर सुभान अल्लाह जाओ ओ महबूब जो बचड़ो प्यारो जे जो दीवानो जग सारो लगे मथे खड़े महबूब जो बचड़ो प्यारो जे जो दीवानो जग सारो मरे तो दुश्मन तुझी तुझा बुद्धि ही नारा मरे तो दुश्मन तुझा बुद्धि ही नारा तुझा भाग सब खाला रोज धणीअ जे दर ते अचण वारा तुझा भाग सब खाइल निराला दादा तड़ कर सुभान अल्लाह जाओ अल्लाह वली आफा सुभान अल्लाह जाओ इतना मिसरा पे झट पर लॻया वरी मुंहिंजे जो बाद तकरीर जो ऐलान थियो चाहता वरी ॿिए दफ़े वरी अधु वरी ॿिए दफ़े वरी कंप्लीट करे ॿुधाईंदा इंशाअल्लाह दुआ कयो अल्लाह ताला असांजी दरबार